अकेला। हाँ मुझे जीवन से ये क्या है? हाँ जुआ कतरा पुआ कतरा पुआ 4 मास है जुआ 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 मत ना से कौन खाऊ माँ भात खाऊ हलो पड़ज तो काख तुम झुआ को मत दब हाँ मना कर हलो आ आ आ आ आ से मना कर कौन खाई झुआ गोटे पुआ गोटा बढ़िया आ तुम स्वामी भाणपुर अच्छी केतरा जाओ झुआ को 3 वर्ष जोई की 4 वर्ष बढ़िया हाँ हाँ ये कौन खाऊ आगे